जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम जीजी तिवारी जी आप लोग के बीएफसी रिएक्शन के माध्यम से स्वागत करल बानी और प्रणाम करल बानी। आशा करता नहीं कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा तो लेके हाजिर बानी एक और नया रिएक्शन बीएफसी रिएक्शन के माध्यम से। जौन गाना का नाम बा बहुत डिमांड कैले रहे लोग भैया लोग। जौन गाना का नाम बा मौगी खेले पबजी, जौन के लॉकडाउन में खेसारी लाल यादव जी के गाना आई रहे, बहुत जबरदस्त रहे, हिट रहे, बवाल हमारा लगा था लॉकडाउन के सबसे बवाल गाना, सबसे हिट गाना रहे और काफी तहलका मचले रहे। हर एक लोग पसंद के ले रहे। हम एक बातें कही खेसारी जी खाती इनका के हर एक वर्ग के लोग पसंद करेला, बूढ़ जवान लड़की मेहरारू सब कोई पसंद करेला। यही से खेसारी लाल यादव जी आज भोजपुरी के नंबर 1 सुपरस्टार बाड़े। तो खेसारी लाल यादव जी के गाना जौन बाटे सोनू सुधाकर जी लिखले बड़े, म्यूजिक शंकर सिंह जी दिले बड़े, वीडियो डायरेक्टर जीती भोजपुरिया जी कैले बड़े। कमाल के वीडियो रहे, देखले हम भी बानी, लेकिन एक बार फिर से आप लोग खातिर रिएक्शन खातिर एक बार देख लेतनी और के कैसन रिएक्शन आ रहा है गाना के देखला पर, वीडियो के देखला पर। तो चलिए रिएक्शन शुरू कर लिया। पहले आप लोग से रिक्वेस्ट कर रही कि आपके भाई भी थोड़ा सा मैया कृपा से गाना लेवेला, हमरों के अपना दिल में कहीं भी कोनवा में जगह दे दी जा, हमारे गाना के सुन के प्यार आशीर्वाद दी जा, देखी जा। नीचे डिस्क्रिप्शन में गोरानी एक्ट्रेस के साथ हमारे वीडियो रिलीज भइल बा, ओकरा के जरूर देखम जाटे, लिंक देले बानी। बाकी हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल पे ही हमारा सब गाना आवत रहेला, ऑफिशियल से ही करे नहीं तो सपोर्ट कर जाता नहीं चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करके सब्सक्राइब करके। तो चलिए रिएक्शन शुरू कर दी। म्यूजिक एकदम जोश भर देता है। Music by Shankar Singh. और बा यार बा लुक एकदम लाग एकदम बेहतरीन लुक। लॉकडाउन में बाल भी बढ़ गए दादी, अरे सैनिटाइजर लेके तो बैठा आइला कोरोना सारे मुंह तू दबा के रख देला बाड़ में हर मौगा बना। अरे गाना कोइबा के काम करबो। अरे आइला कोरोना सारे मुंह तू दबा के रख देला बाड़ में हर खुला रहा मौगा देखो बना। जो जबड़ा खुल रहा है हंसी मजा है। दादा लॉकडाउन खुली अब कब जी, अरे कब जी, अरे कब जी। अरे कबो ना जी हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। ए बहुत दुख भइल बा बड़ा देखो हम लुगा धइल बा आदमी खानी खींच दो ना पा पुलिस के फोन करके कह दे कि हमार भतार 4 दिन से खोखता। अरे ना हो जातनी जातनी। हां ठीक बा जल्दी जा। घरवा में सूती फूकी फूकी चूल्हा हमारा निकलता कैसे हो। अरे घर में मत छोड़ो, प्रदूषण हो जाएगी। घरवा में सूती फूकी फूकी चूल्हा हमारे निकलता गैस हो। झाड़ू लगाई फिर पोछा लगाई अपन दौरान के तनाले बसला। तब बैठ के हुड़बा गाँव दिन तू देखौला ए राम जी, अरे राम जी, अरे राम जी। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। ये तो कमाल का सुनो आलू बदल काट के मिक्स सब्जी भी बना दे हो। बॉडी कमाल को बनेले बड़ा एकदम। एकदम कितना लगा एकदम माझी माझी बरतन दरद करता कालाई। आबो से करो अरे तो बार बार ये लोग कहाँ के पता लगे ने सार सार मत करो, चुपचाप काम करो, ई जाए वाला नहीं खे। माझी माझी बरतन दरद करता कालाई। अच्छा आबो से करो ना सरौले ला तू विदाई। रहे खेसारी के हीरो में बड़ा नाम हो, सोनू सुधा को साथे भइले गुलाम हो। सफे रोवे घर में बैठी डभ डभ जी, अरे डभ जी, अरे डभ जी। अल्ले मेरा बच्चा हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी।
रह जानू, रिवाइटल खा के काम करत रह। अरे बाप रे बाप, देखिए हम उतना तो हंसी ना, लेकिन फिर भी ये गाना जौन बतना देखते बनी हमेशा ही जबड़ा जौन बा खुला रहेला। और देखिए चश्मा पे रिएक्शन दे देनी, हमारे उतारे के टाइम ध्यान नहीं लगाए के गाना वैसे हम डूबनी है शुरू में कि हमारे उतारे के ध्यान नहीं बताई। ये गाना को हम गिनती तो नहीं की गले, लेकिन तभी भी बहुत बार देख ले बानी, फिर भी देखला पे इतना जबरदस्त हंसा देता गाना। ये तो खेसारी लाल यादव जी के जौन की खासियत होला, फनी और कॉमेडी अंदाज से आज भोजपुरी के हर एक दर्शक के दिमाग में ना दिल में बैठल बाड़े। दिमाग में तो सब कुछ बा, दिमाग में तो इहो बाड़े, लेकिन दिल में न जगह इनकर खास बना लेल बड़े। इस आज भोजपुरी के नंबर 1 स्टार बनल बड़े और हर एक गाना होते ही मिलियन सिलियन क्रॉस हो जाला। कोई रिकॉर्ड टूटे लागेला, रोज ही इनकर कोनो ना कोनो गाना आवेला, एक से रिकॉर्ड बनावेला। जबरदस्त वीडियो रहे, कमाल के वीडियो रहे, जबरदस्त रहे। बहुत बार देखला के बाद भी इतना जबरदस्त रिएक्शन निकल गइल, काहे कि इनकर गाना के खासियत होला कि जबड़ा जोन बा हे पोजीशन पे हमेशा रहेला और दर्द करे लागला एक बात बंद कइला पे। तो जबरदस्त रहे। बाकी आप लोग रिएक्शन कैसा लागल जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइए। कोनो गलती सही हुई तो माफ कर देम जा, भाई है दोस्त अपन समझ के। जय भोजपुरी, एकता बना के रही जा और भोजपुरी के इंटरनेशनल स्तर तक ले जाई जा। भेदभाव ना करी जा, विवाद ना करी जा, ठीक बा। जय भोजपुरी।